सुन ना बहिनी रमशीला, हमर सरकार ह या 8 मार्च के पैसा डारबो केहे हे, त ते कइसे करबे या? अई का करबोन या, हम तो ब्यूटी पार्लर जाबोन अउ फेशियल करवाबोन। एकटार गो। त ते का करबे या? त मैं सोचत रहेंव, सरकार ह अतिक सुंदर 1000 रुपया महीना के दिही। त मैं सोचत रहेंव, 50 रुपया महीना के करत रहेन, त 100 रुपया बढ़ाबो। त वहू मन मानही त तो। कहि के देखबो फूलमती अउ रामप्यारी ला। कोन जनी, वहू मन तो चर्रे चढ़त रथे, कहि कहि देखबे। चल ना, कहि के देखबो। वही दे दोनों झन बइठे हे, चल ना। अई सुनो ना या, महतारी वंदन के पैसा हा 8 मार्च के खाता में आही। त हमन सोचत रहे हन, 50 रुपया पैसा जमा करथन, ते 100 रुपया बढ़ाबो कहिके। तुंहर घर एती ओती ले पैसा आथे, त तुमन ला रंग रंग के गोठियाथे। हमर घर के स्थिति ल हम जानबो गो, तुमन अड़करहा गोठियाथो। कत्तिक ला जमा करबो? वही दे, मैं कहत रहेंव नी तोला। समझही ना गो। ए फूलमती, ए रामप्यारी, मैं समझात हूँ। ए पैसा ला सरकार हा बने अच्छा काम करे कहिके देथे, तुंहर घर वाले मन ला दारू पी कहिके नी देथे। एक एक कन पैसा ला जमा करबोन, त एक दिन अब्बड़ अकन हो जाही। आखिर हमर जमा पैसा हा नी पूरे, तहन बैंक ले लोन निकालथन। इही पैसा हा अब्बड़ अकन हो जाही, तहाने बैंक ले लोन निकाले के जरूरत नइ पड़े। अउ कोन का कही या, ए पैसा हमर हरे, हमर महतारी मन के अधिकार हरे। बने तो कहाथे या, हमरेच मन बर। हाँ या, चलो करबो, हमरेच मन के फायदा होही। ए पैसा के सही उपयोग करहू, ब्यूटी पार्लर में झन उरकहू मोर बहिनी हो। नहीं तो लुगरा ले लूहू रंग रंग के। हमर दीदी मन समझदार हे या, ओमन ला समझाए के जरूरत नइ हे। त चलो बहिनी हो, हमर चैनल ला लाइक कमेंट करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।